अस्सलाम वालेकुम नाज़रीन, पाकिस्तान बुलेटिन न्यूज़ में भली कार मोरो रिपोर्ट कामरान अली संदीलू। दौलतपुर पुलिस जे ॾोहारिन सां मुबैना मुक़ाबिलो पुलिस पारां मुक़ाबले में ॿ ॾोहारी माण्हुनि जी दावा। पुलिस मौजू मारिजी वियल ॾोहारिन वटां GB हिकु क्लाशनकोप ऐं हिकु पिस्टल हथ। ॿिए तरफ़ SHO दौलतपुर कुर्बान कलोड़ो जिन बयान ॾींदे ॿुधायो त असां पुलिस मोबाइल में गश्त दौरान संग्रह मोरी वटि पहुतासीं त टे नामालूम हथियारबंदनि ॾुख जे इरादे सां रोड तरफ़ वधी रहिया हुया। पुलिस मोबाइल ॾिसंदे ई हिननि असां मथां फायरिंग शुरू करे ॾिनी। जवाबी फायरिंग में ॿ हथियारबंद थॾे ते मारिजी विया। हिकु ॼणो फरार थियण में कामयाब थी वियो, जंहिंजी ॻोल्हा जारी आहे। मारिजी वियल फ़ौरन वटां हिकु क्लाशनकोप ऐं हिकु पिस्टल हथ आयो आहे। हिन वधीक ॿुधायो त मारिजी वियल लोहारनि जी सुञाणप मोहम्मद यासीन मरी, वेठल गुलाम खान जमाली सरहड़ी ज़िलो सांगड़, ॿिए जी सुञाणप ज़ाहिद हुसैन वल्द लखमीर चांडियो, वेठल ॻोठ तेब लाखो नज़ लांडी स्टाफ नवाब शाह तौर थी आहे। ॿिन्हिनि हथियारबंदनि मथां मुख़्तलिफ़ थाणनि ते मुख़्तलिफ़ ॾोहनि जा केतिरा ई केस पिणु दाख़िल आहिनि।